वे सारे बहन भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। बहू बेटियों को ढेर सारा आशीर्वाद, सदा सुखी रहो। बच्चों, बहुत बहुत प्यार। स्याणे बच्चे भी बेशक सुणो, 15-16 से ऊपर ऊपर सारे बच्चे। बे बहू बेटियों, खास करके ये तमनै कह रही हूँ, जो चीज या मैं बताऊंगी उसके बारे में तमनै संभलना पड़ेगा। क्यों संभलना पड़ेगा? ऊं तो तम सब क्याहें में आजादी, स्वतंत्रता मांगो, कोई थारी डिस्टरबेंस नहीं होणी चाहिए, तम आजाद होणी चाहिए। जब थारे घर में कोई ढोंग पाखंड, चार लोग के कहेंगे, जब यो काम होवै, मैं गाम की देखी हुई बता रही हूँ, जब थारी जीभ कैसे चुप हो जाती है? तुम म्हारे सामना करती हो, म्हारी टक्कर कर लेती हो, अक हमनै कुछ नहीं पता। जब थारे घर में किसी बुजुर्ग की मौत होती है, तो के कहो हो तम? इस बात का जवाब मैं दूंगी, तम सुणो। 10 लुगाई पार्क में बैठी हैं, 8, 7, 9, 8, कितनी भी हैं वो। जब किसी के घर में मृत्यु हो रही है और वहाँ से आकर वो कोई कह के जा है, मैं अपनी देखी हुई बता रही हूँ मैं ये, भाई आज फलाणे का तेरहवीं है, उड़ै आपका खाणा है, ये तो वो कहने वाला है खाणा। दूसरी बात फिर आ जाओ, 67-66 साल का आदमी है, उसके माँ नहीं है, बाप नहीं है, पत्नी है, भाण है, एक भाण है जो न्यू कलह मचा रही है अपने भाई के लिए, जबकि उसकी भाभी में इतनी हिम्मत नहीं ये कहने की, अक इतने साल की उम्र क्यां के खाणे होया करें हैं। मैं तमनै कहूँ, बे बहू बेटियों, ध्यान तै सुण लो, यो स्टेप ठा लो। कोई के कहेगा, मतलब चार आदमी के कहेंगे, वो ही बताऊंगी। चार आदमी के कहेंगे, उड़ै जाके देखिए, रोटी खाण जाइए इनकी गेल्यां, वो तन्नै आप पता चल जाएगा। के अरे पूरी ताती ल्याइए। मृत्यु के खाणे पर जिसके मुंह में से ऐसे ऐसे भी वाक्य लिकड़ जाए, तो तुम के उनके साथ वो करो? इब भी मान लो बे, क्यों तो अपने बच्चों पर यो नाजायज खर्चे का बोझ डालो बेटियों। इस स्टेप नै तुम कति अपने हाथां में ना लेंती, और घर के रोले ठाण में तम सब तै आगै रहोगी। जब तम शेरनी बन जाओ, झांसी की रानी बन जाओ, जब तमनै कोई मतलब नहीं, इस चीज में क्यों नहीं बोलती तम? जब थारा घर नहीं है यो, या तो उस घर की बहू नहीं है, यहाँ क्यों नहीं बोलती? आड़ै थारा के कौन सी वा बीच में बड़ रहा कोई थारै? सोच लो इब भी, इस परंपरा नै तोड़ दो, तम तोड़ सको हो इसनै। हम तो चले जाएंगे, तम लाए रही हो अपने बालकां का ही हो। कोई भी थारा सासू ससुरा या थारी रिश्तेदारी, माँ बाप, दादा दादी, तम न्यू खड़ी हो जाओ, अक म्हारे घर में यो खाणा नहीं बनेगा। किसकी हिम्मत है ये? को हंगा कर लेगा? या ही बात कहा करें सब, दो चार आदमी के कहेंगे? बता दी थारे के कहेंगे वो चार आदमी, जो थारा लठ दे रहे हैं खर्चा करवाण ताईं। थारे घर का आदमी जा रहा, थारे धोरै खर्चा करवा रहे, और वह चार आदमी फिर वह ताती ताती पूरी मांगेंगे थारे घर में मृत्यु भोज पर। सुधर जाओ, देख लो, तम बनाओगी इस काम नै ठीक। मैं तो जित पहुंच जाऊं उड़ै तो करे दूं तोड़, पर सारे कित कित करूं। इब मन्नै तो कोई, मेरा कोई नोता भी कोनी देता, किसके जाऊं बे? बताओ तुम, नोता दे दे, किसकी हिम्मत है जो मन्नै मरे हुए के खाणे पर नोता दे देगा? ते ला दो, किसे में इतनी ताकत हो तो। समझ जाओ मेरी बेटियों, अपने बालकां पर 2.5, 3, 4 लाख, 5 लाख तक भी खर्च करवा दिया करें ये चार लोग। चार लोग क्या कहेंगे? तम अपनी तेरहवीं करो, जो म्हारी रस्म है या चाली आवे है। इस दिन एक ही बात बताऊंगी तमने, रोज जिसको आणा है आणे दो रिश्तेदारी को, एक दिन मत कर दियो इकट्ठा। ये नहीं तो पहले कभी था, और ये जो हो रहा अभी, ये नुकसान का कारण है। बस इसको बंद कर दो। आते जाओ रोज अपने घर में, सुबह रोटी पाणी को उनको बिल्कुल बूझो, क्योंकि वो हमारे आने जाने वाले रिश्तेदार हैं। सब की रोटी बनाओ, सबको अच्छे से खिलाओ, आदर करो उनका। पर जो वो एक दिन जो वो कढ़ाई चढ़ती है ना, वो थारा खो है थारा, देख ले आगे तक का भी। खड़ी सारी बहू अपनी सासू ते, अपने सुसरे ते, अपने जेठा ते बेशक बगावत कर दो, इस चीज के ऊपर अड़ जाओ। ऊँ तो तुम छोटी छोटी बातां पै अड़ के खड़ी हो जाओ, ये ना करा जाता थारे ते। जब थारे बुजुर्ग के वो जो कहा कर वो हड बांध के चाले हैं, थारे में या हिम्मत नहीं, अक कित लेके जाओगे इन्हें? हम नहीं ले जाण देते। हम तो अपने खेत में गेर डालेंगे, जड़ै सारी जिंदगी, चाहे वा बूढ़ी है, चाहे वो बूढ़ा है, उस्से खेत में कमा कमा के, पसीना बहा बहा के अपना, उड़ै एक पसीने में वा धरती बे रखी है उनने, तो उसकी राख थारी तो अपने खेत में नहीं पड़ती, अपने बुजुर्गों की। ऊँ तुम सब पढ़े लिखे बण रहे, उनकी आत्मा तो बुजुर्गां की तो अपने घर में है ना, खेतां में है। उड़ै गढ़ गंगा में थारा के मतलब है? समझ जाओ, अभी भी समझ जाओ। ये अभी का ताजा है, वो देखा हुआ। टेंट लग गए हैं इतने साल की उम्र के आदमी में। हाँ, खा खा के घाम आ जाए अर बाहर लिकड़ के के कहें, साग ना था धेले का। थारे तो कोन्या होता यो काम है। संभल जाओ इबी भी। कत्ती इतनी हिम्मत कर लो, न्यू कत्ती खड़े होकर कहण की, थारा कौन के कर लेगा? इसी उनका मार ठोकर है इन चीजां के, कत्ती मत परवाह करो इन बातां की। ठीक है बे, इब तो मैंने यही कही है, मैं और कल बताऊंगी। मिलते हैं फिर। राम राम सारी भाणां ने, फिर बाकी बताऊंगी बाद में।